चिल्लाता रहनी। अरे आओ दे बाबूजी को नहीं। आज हम पेपर पढ़े तो जोर से जोर सीख जाएंगे। बाबूजी हमेशा हमरा से कहे कि तनी पेपर पढ़ के सुनाओ तो हम टाल देना। आज हम सीखब जरूर पेपर पढ़। अरे ठीक है इनको निकल के पूरा ये नहीं पकड़ जा रहा यार बाबूजी हैं गने। ए ये तो सीधे नहीं के होती यार के गने पढ़ल जाला हैं गने। अच्छा इनको बताओ तेरी बस अब ना गिरी बेटा का में ना फिर ये कौन चीज की मात्रा है यार। जी है पता न का लिखल है कहीं ना का बाबू पढ़ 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 एकदम पढ़े तेजी से बुझेबे ना कर कैसे पढ़े मशीन लगा का लौको तो नहीं कि मैं का तुम लिखल बा छोट छोट में। कुल एकदम पता नहीं कैसे दिखाता मात्रा नीचे बा अंक ऊपर बा पता न का लिखल है कहीं ना का बाबू पढ़ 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 एकदम पढ़े तेजी से बुझेबे ना कर कैसे पढ़े मशीन लगा का लौको तो नहीं कि मैं का तुम लिखल बा छोट छोट में। कुल एकदम पता नहीं कैसे दिखाता मात्रा नीचे बा अंक ऊपर बा समझ में नहीं क्या। अरे ए बाबूजी इकु का छीटी देले कुछ ना बाबूजी तोड़ा के हम के ताना बात बे रह गले बानी की है रूम में ना आए बाबूजी कुछ ना हम बस ठीक ठीक करत रहनी हम पढ़त रहनी हम का होय पढ़ा तारे होय होय निकल हे तारे तो पढ़ा तारे हे तारे हां हे तेरे रखा उल्टा हो गया बाबूजी। हट हैंडल हट का है तो शरम नहीं करे। अरे एगो तो हमार करम जड़ गई कि एगो साहू कहत कि एकदम बढ़िया बिया एकदम लड़की बड़ा सुंदर बिया एकदम सुशील बिया पढ़ल लिखल बिया ये तो माई बाबू बिया पढ़ले बारे। अभी फटाफट रूम खाली कर दे ना तया बतानी नु ते एको करम छोड़म ना दो दे तारा के कदम पुनः काहे होत हां का हो गेले बाबूजी डांटले हन। बाबूजी डटले हवन वो काहे खाते का तन तरह पढ़े ना आवेला तार पढ़े ना आवेला तो फिर अइलू हो बाबूजी के रूम में का करे जानते बड़ू गुंगर दुआर दलाना झूठो के तब राउत थोड़ी ना पेपर पढ़ी ना बाबूजी के रूम में पेपर है तो हम चल आए खोजत तो जब पढ़े लगनी सोचने की प्रयास कर ली सीख जाए तब फिर बाबूजी के पेपर पढ़ के सुनाई जरूरत सुनाई ना सुबह ना तो बाबूजी हमरा के डेली सुनावेला चलबू कि काशी पढ़ा रही तो हमरा के पेपर सुनाई तू पढ़ के यही से हम अपना सोचनी पढ़ ले फिर जाए तो सुबह सुनाई। तब बाबूजी तहरा के पेपर के जब कहलो हम पढ़े खातिर तब ना पढ़लू झूठो के हम जानते बड़ू के तू अनपढ़ बाड़ू आ तारा कैसे कैसे तो हम रख लेनी हो जानते बड़ू आ बाबूजी के रूम में तू झूठो के आ गेलू हो अब पढ़ेबे न करी हनु कौन के हाँ पढ़ के बताओ ना तो रूम में अइबे मत करो बाबूजी के अइबू जानते उनकर दुआर दलाना अगर मान लो एक दो के और आदमी आ जाई तो फिर और बेइज्जती करतन बेइज्जती के हमारा के ना उजिए देतन इतना बात सुनै तनु
हमरा तो कुल काम करे वाले बस एक ही चीज ना आवेला ओकरा खातिर इतना सुनावेला। हम तो ढेर देखले बानी लोग एकदम पढ़ा लिखा रहेला और उनकरा के चाय बनावे के भी लूर ना रहेला। हम तो चूल्हा पे रोटियो बना लेनी। वो तो हम जानते नहीं सब कुछ तो कर ले लो एगो पढ़ले नहीं खो ना ए सन तो बाबूजी के रूम में नहीं होंगे दलान में झूठो के ना तो झूठो का हमर बाबूजी बात सुनो बेचारे पीएचडी करले बड़े एकदम तो हमरा के मने की रूम में नहीं के घुस देता पर ना तो कहां हमो खाना बना में एमे पास बने एकदम तो खाना बनाए में एमओ में पास बढ़ो यही से तो चलो भाई खुश हो गनी चलो भाई सब एमे पास बने तो एमए यही से पढ़ावत रहन तो मने लगलन बोले तारे के पढ़ावत ना रहन। हां हम आके जे सिखत रहनी पढ़े के तो आज कहते ना हई पकड़न कहीं की उल्टा पेपर पकड़ ले बड़े। अब हम का जानते नहीं कि उल्टा पकड़ आज के बाद बाबूजी के दलान में मत आइहो आचार बात हमरो को सुनवाईबू अभी तो जानत नहीं खन हमरा बुझाता हमरो को बोली हनु हम काहे के बाबूजी के दलान में उनका से सुंदर हमार बेडरूम है। हम काहे के जाई इनकरा दलान में मुंह चमका तड़ू बोल के गुलात में पेपर ले आया नहीं बाबूजी के ना पेपर बाबूजी पेपर पढ़े के लूर हाइले नहीं अरे बाबूजी हमके बोली हम बहुत तो नहीं हम दलान में लाई हम आई हम घर में आबो ये मतलब के लाई मोबाइल अपन ले जा ना ले फिर चार गो बात सुनवाईबू ई का कहीं ये कही चीज जानी लेना हमर मेरा रू बड़ी सुंदर भी है लेकिन पेपरवा पढ़े खातिर बाबूजी के का करे आ गेली है अरे फोन आ गइल हेलो हाँ बोला ही का हाल बा हो हाँ बढ़िया बा और सब सुनावा हाँ सब कुछ बढ़िया बा गहूँ हम पाट गई खाद उद मारे के बड़ो 2 दिन बाद खाद माराई हाँ तब और सब सुनावा हालचाल तब शादी के दिन तो रखा गल बही तब सरहज कहिया आवतड़ी चला ही बियावा होई तो कम से कम और कुछ ना तो दहेजवा तो देवलो गड़िया हमरा के हमरो लालसा बा के कब हमर सारा दहेज दिहस बोलबक ही हंस मत देवही के पड़ी असो बियाह में तो कैसे हम लेब हम गड़िया दहेज ओहे गड़िया से ससुरारी आईब का चला ठीक बा और सब बढ़िया बा ना मम्मी पापा लोग ठीक बना लनू चला ठीक बा चला ठीक बा ठीक बजा तनी दीदी वाला बात करा देते हैं नमस्कार प्रणाम सब भोजपुरी समाज की गोरछी गोला तनी हम शिवानी सिंह हमारे अंदर पूरा मैंने गुण बाबा से खाली एक ही के छोड़ के बाका पढ़े लिखे ना वेला बाकी पढ़ल लिखे का जरूरत बाटे खाली खाना ही बनावे के बा वैसे भी बहुरानी के तो बहुरानी बने के नहीं घर महिला के बाद नौकरानी बना देता लोग तब पढ़ के का हुई चुपचाप खाली झाड़ू करे पोछा करे डाले के नीमक तो डाले तो चाय पत्ती डाल में तेरे बक बक करबा काले खाना में तोरा नीमक ज्यादा रहे का बेइज्जती करबा मैं चुप रह सब अपने भाई लोग के गोड़ चुके गोड़ लागत हम सिंगर नंदू खरवा जी बच्चे के बीच में चश्मा उठा के चैनल के ना सब्सक्राइब कर लियो को सब्सक्राइब करम जा लाइक करम जा शेयर करम जा कमेंट करम जा आ बगल में बेल आइकन घंटी होला ओकरो के दबावल करी जाए गरी बड़ा कम दबावत तनी जा ये बारे के बीच में नमस्कार प्रणाम हम गायक अखिलेश राज भोजपुरिया रोसो गोड़ लगतनी प्यार दुरार यही तरह देत रही हम ये की बात कहतनी भैया आखि अगर जरा नइखे भी पढ़े अपने घर में तो पढ़े की अगर कोशिश भी करता तो बहुत खुशी के बात भी है आप पढ़े के कोशिश करी कुछ लिखे के कोशिश करी कि हमने के इंडिया देश में माने एगो आदमी एगो इंसान कहता कि पढ़ाई लिखाई सब कुछ बा कि कहीं जाओ तो हमने के एगो साइन हड़ाक से करो ना तो एगो नाम आवता है तो हमने के पढ़ाई लिखाई पर ध्यान देवे के बड़ुए केहू अगर भाई बहन पढ़त तो करके बहुत ध्यान से पढ़े में ठीक बा आशीर्वाद दी ठीक बा उल्टा धा के पेपर पढ़त तेरे ठीक बढ़िया पढ़ावे तेरे जय वीडियो के साथ दीजिए विदाई अगला वीडियो फिर मिल जाई जय हिंद जय भारत जय भोजपुरिया समाज अनपढ़ बहू के समझा के पढ़ाई क के और जो विद्यालय में तो नाम लिखवाओ तनी टेंशन मत ले पेंशन आवे दे